यक्व हे खँ वये धुंकल, झीत पीडा जू जू खँ वइच्वंगु दु। थ्व पीडा छाय् जुल ले धकाः झीसं चाय्‌केमाःगु अवस्था जुल थ्व। झी कमजोर जूगु कारणं चाहिँ झीत थ्व पीडा वइच्वंगु धइगु नं झीसं थुइकेमाल। आः थ्व गु गैरन्यायिक सडक विस्तार जुल धकाः 6 वर्ष न्ह्यःनिसें झी चाहिँ उपत्यका व्यापी सडक विस्तार पीडित संघर्ष समिति धकाः झीसं चाहिँ गु संघर्ष याना वनाच्वनागु खः। थ्व 68 सालंनिसें गु लाजिम्पाटया सडक विस्तारंनिसें सुरु जूगु खः थ्व। अबलय् लँ चिबाल जुल धकाः चाहिँ गु किसिमया थ्व विकास यायेमाल, लँ तबाला याये धकाः गु सुरुवात जूगु खः। थुकिं विकास जू कि मजू धकाः झीसं वाः चाय्‌केमाःगु अवस्था वल। आः नं जाम जुयाच्वंगु दु। न्ह्याथाय् वंसां नं लँ तबाला यानाच्वंगु दु। थ्व सडक विस्तार धाःगु छु? विस्तार धइगु चौडाइ जू बढे जुइ मखु कि लम्बाइ बढे यायेमाःगु थासय् चाहिँ थन रणनीतिक रूपं सुनियोजित ढंगं सरकारं चाहिँ थन चाहिँ सडक विस्तारया नामय् झी थन च्वंपिं नेवाः आदिवासीतय्‌त विस्थापन यायेगु हे योजना दय्‌कागु खः थ्व। थ्व योजना पराकालंनिसें जुयाच्वंगु दु। 250 वर्ष न्ह्यःनिसें झीसं वाः चाय्‌केमाः, आः झीसं अध्ययन यायेमाः। अबलय् एकीकरणया नामय् झीत लुटे याःगु दु। व लिपा अधिकरणया नामय् लुटे याःगु दु झीत। आः झीत चाहिँ विकास धकाः चाहिँ गु योजना दय्‌कागु दु, व विकासं चाहिँ झीत विनाश यानाच्वंगु अवस्थाय् चाहिँ थ्व आवाज उठे जुयाः गु जागरण वःगु दु। थ्व जागरणयात झीसं शक्ति परिणत यायेमाः। छाय्‌धाःसा सरकारं कानून, संविधान, अन्तर्राष्ट्रिय कानून, अले मानव अधिकार तक उल्लंघन यानाः चाहिँ न्ह्याःवनाच्वंगु अवस्था खः थ्व। थ्व जूबलय् गय् जुल धाःसा झी रक्षात्मक रूपं झीसं चाहिँ मुद्दा तयाः ल्वानाः आन्दोलन याना, तर मुद्दा त्याकाः नं सरकारं चाहिँ त्याःगु मुद्दायात कार्यान्वयन पक्षय् तक आः स्वइच्वंगु मदु। व जूगु कारणं आः झी आक्रामक रूपं मवन धाल धाःसा झीगु भूमि, झीगु सभ्यता, झीगु अस्तित्व थन समाप्त जुइ आः। उकिया लागि हे थौं झी थ्व सहलह मुँज्या झी थन च्वनाच्वनागु खः थ्व। आः झीसं छु याना वनेगु ले आः? झी ला थःथः हे सिद्धान्तय् च्वनाच्वंगु दु, थःथः हे बिचाः दु। तर पहिला झी नेवाः धकाः पहिला थुइकेमाल। पहिला झी नेवाः, अले जक झीगु सिद्धान्त व बिचाः वइ। व बिचालं झीत चाहिँ फरक फरक बिचाः याना तयाः चाहिँ गु सत्ताय् च्वंपिन्सं चाहिँ फुट यानाः, विभाजन यानाः झीत थाय् थासय् आक्रमण यानाच्वंगु दु। व आक्रमणया विरुद्धय् झीसं चाहिँ छधी छप्पँ जुयाः चाहिँ मवन धाल धाःसा झी अन्तिम पुस्ता जुइ आः। छाय्‌धाःसा थ्व लिपा झीगु पुस्तां थ्व ल्वाइ मखु। पहिला भाषाया लागि ल्वाना, दाइपिं, अग्रज दाइपिं ल्वानादिल, आन्दोलन यानादिल, तर भाषाया लागि नं झीगु शक्ति मदयाः बुकाबिल। आः वयाः झीगु गु अधिकारया लागि धकाः झीसं आन्दोलन यानाच्वना। व आन्दोलनया झ्वलय् चाहिँ गुथि विधेयक आन्दोलनया छगू शक्ति निर्माण जूगु दु। व शक्ति निर्माणयात छेद विच्छेद यायेगु लागि इमिसं गु रणनीतिक रूपं वइच्वंगु दु, गु इमिसं प्लानिङ यानाच्वंगु दु, झीसं वाः चाय्‌केमाः नि। आः झी छुटे जुइ मज्यू, फुटे जुइ मज्यू आः। आः नं फुटे जुल धाःसा झी चुके जुइ आः। उकिं जूगुलिं जिं छु धयाच्वना धाःसा थ्व आः जस्तै थ्व सरकारं माथिको आदेश धकाः चाहिँ गु किसिमं बालाजु बाइपासया घटना छिपिन्सं जानकारी हे दु जुइ। बालाजु बाइपासय् उत्तर भेगया विकासया लागि धकाः चाहिँ गु किसिमया चाहिँ मापदण्ड तोकेयाःसें नं त्वःतू थासय् नं 39 परिवारयात विस्थापन यानाः चाहिँ उठीबास लगे यानाः चाहिँ अस्तित्व समाप्त याःगु दु अन। व अस्तित्व बालाजु बाइपासय् च्वंपिनिगु जक समाप्त जूगु मखु, झी सकल नेवाःतय्गु पति अस्तित्व समाप्त जूगु खः थ्व। व झीसं वाः चाय्‌केमाः। आः व झीगु अस्तित्वया लडाइँ सुरु मजुल धाल धाःसा झीसं मुद्दा इस्टाब्लिस याये फइ मखु आः। झीसं आः आक्रामक जुयाः चाहिँ वने मफुत धाल धाःसा झी थ्व मुद्दा नं बुइ। छाय्‌धाःसा इमिसं नारी छामी छामी यानाः चाहिँ थाय् थासय् डोजर आतंक यानाच्वंगु दु। श्वेत आतंक मचायानाच्वंगु दु इमिसं। थाय् थासय् ग्वल धाः, ग्वलय् नं झीगु हे नेवाः आदिवासीत सिधइगु खः। खोना धाः, खोना नं झीगु हे भूमि नेवाः आदिवासीत सिधइगु खः। झी उत्पादनशील भूमित छिमिसं चाहिँ गिद्ध नजर तयाः चाहिँ झीगु आत्मनिर्भरतायात झीत मदय्‌काः परनिर्भर यानाः चाहिँ झीत दास यायेत स्वइच्वंगु दु। व दास झी जुइगु संस्कार हे मखु। छाय् झी दास जुयाच्वन आः? झी आत्मनिर्भर मजुल आः। आत्मनिर्भरताय् नं झीसं जोड बीमाः। झीगु उत्पादनशील भूमित बचय् यायेमाः। आः गुलि बाकि दनि उलि बचय् याना वनेमाः। व भूमि झीगु ऐतिहासिक भूमि खः। व भूमि झीगु सभ्यता, झीगु अस्तित्व जोडे जूगु भूमि खः। देशया पहिचानलिसे स्वापू दुगु भूमि खः धकाः झीसं चाहिँ आवाज उठे याना मवन धाल धाःसा झी चाहिँ थनं विस्थापन हे जुइगु खः। झीगु अस्तित्व समाप्त हे जुइगु खः। आः झीसं चाहिँ थुइ लागि चाहिँ गु किसिमया आः झी खोला घोषणा याःगु दु। व खोला घोषणा चाहिँ गु किसिमया आः झी नेवाः स्वायत्त मंकाः संघर्ष समितिपाखें, अभियन्तातय्‌पाखें, अले जातीय खलः पुचःपाखें प्रतिबद्धता जाने याः धइगु हे आः झीगु आन्दोलन न्ह्याइ। छाय् न्ह्याइ धाःसा झी उद्देश्यया लागि ल्वानाच्वनागु खः। झी व्यक्तिगत स्वार्थया लागि मखु, व्यक्तिवादी जुयाः वनाच्वंगु मरु धइगु आः झीसं चाहिँ खोनाया गु नेवाः एकता दिवसया 11औं नेवाः एकता दिवसया गु झीसं चाहिँ नेवाः आन्दोलन दिवसया रूपय् हना। व हे झीगु तःधंगु उपलब्धि खः नेवाः एकता दिवसया। आः निरन्तरता बी वा थुके। 365 दिनय् छकः जू मखु आः। 365 दिनय् झी चाहिँ निरन्तर लगे जुयाः चाहिँ झीगु अस्तित्व, झीगु भूमि, झीगु सभ्यताया लागि झी ल्वाये। एक ढिका जुयाः ल्वाये वा। व एक ढिका मजुल धाल धाःसा झी चाहिँ थन अन्तिम अवस्था जुइ, अन्तिम पुस्ता जुइ धासें थ्व आः दे बाय् सुभाय्।